ना मेरी सासू की, घणी बोलण लाग गई तू। मन एक बात नहीं मानस लाग जाएगी किते। मैं सै ना, वो बाफड़ जो डर जाइए भगवान की सूं, ना जी तै मार दूंगा घर नै पहुंच गई इतने। अरे, के चाहो तू? हैं? यो लाग जाएगा, इसने पहली धर दो। वो तेरा फूफा काटड़ा सारी भैंस ने चूंग गया, इब ले लिए डोके। फिर मेरे क्यों मारण लाग रहे हो? या डंडी उस काटड़े कै मारो, दूध तो उसने पिया है। तेरी गलती पे वो क्या दी पिट्टे? नुकसान के घर, आज ती कोई 16 काम करे तने? फिर उल्टा कौन सा कर दिया? और मन्ने कही थी के डांगर बांधण की, इतनी सुनाण लग। सूधी छिपकली, मने बेरा सै, तू के चाहो सै? डोली लेके गाल मांडू, गाम आले तमाशा देखे, अक देख, कुंडू दूध मांगण जा रहा सै, हैं? दो भैंस बांध रखी है, उनका भी ना कर सकती तू। खेत का मैं करण लाग रहा, बाहर भीतर के सारे काम मैं करण लाग रहा। अरे एक भैंस भैंसा का दस है, इसी ये तू नखट्टू, इसी ये दोनों वे ल्याके बैठा दी मेरे सिर पे तने। तो इब नू बता दो, सारी उम्र काम मैं ही करे जाऊंगी के? बहुआं का भी तो टूट गए तेरे, हैं? पाइया पाइया घी धर के तू रोटियां खा जा, उनने गट ले, जब ना दिखता है बुढ़ापा तने। तो फिर खाऊं तो घी है और इतना तो ना खाऊं, डॉक्टर ने पहले ही बंद कर रखा है। देख, मन्ने ना सुनाओ इतनी। मेरा जी तो इसा करे सै, वो डॉक्टर ने तन्ने दोनों ने फांसी पर टांग दूं, बंद कर रखा सै। झूठ बोलण लाग रही। कल 5 किलो रसगुल्ले ले आया था, 2.5 किलो बच रहे सै, सारे पहर गई तू। मैं के डांगर थोड़ी हूँ जो सारे खा गई, सारा कुणबा ने खाए हैं। किमे बात हो जाओ, थम तो मेरे पे बरसण लाग जाओ। कोई तो आदमी लुगाई की मेर लिया करे, थम मेरे सिर पर चढ़ो। किमे कहण लाग जा, मगरमच्छ आले आंसू सब 2 मिनट में लिकड़ आओ आंख्यां में तै। नू ना देखती, अक मैंने गलती कर रखी सै। फिर वो गलती मन्ने थोड़ी कही थी, मैं कोना बांध के डांगरां ने, वो बहू बांध के आई थी, तुम तो किम्मे हो जाओ। मैंने कोई करके ध्यान दे ले, ना तू मन्ने जाणे सै, जितनी डंडा ठा के लग गया ना, ना, ना। ऊपर ते लेकर नीचे दी झांगड़ दूंगा। नहीं, पाछे ध्यान रखूंगी, मैं दाऊ बांध के आऊंगी डांगरां ने। तेरे तो कही कही थी, हैं? डांगरां करके खेत में आ जाइए। उड़ै सारी रात का मैं पाणी लगाण लाग रहा, तड़के चा की एक घूंट भी ना मिल रहा है। इतने काले कर रखे हैं कि मैंने। मैं भूल गई थी। सारी चीज मेरे याद रह सै। जब रुपये गिणने हो ना, ला दिए 1000, ला दिए 2000, जब ना भूलती तो रुपये लेने। तो रुपये तो थारे पे मांगूंगी, ब्याही आ रही हूँ, और कौन रुपये देव था मन्ने? खून पी ले फिर मेरा, अच्छा अच्छा, जांगड़ बना दे देही का। और गालां में तै लिकड़या करता ना, भाभी अड़ोस पड़ोस की देख के राजी हो रही थी, देख, देख कितना सुथरा जाण लाग रहा सै, पर इब को देखता भी कोन्या, किसा के थार के बना दिया तने मैं। तो सारी उम्र एक से थोड़ी न रहोगे, ये बुढ़ापा आ गया, बूढ़े तो हो। मन्ने बूढ़ा मत कहिए, बूढ़ी हो रही होगी तू। और चाल के दो टिकड़े घाल दे, उल्टा खेत में जाणा सै मन्ने। ठीक सै, ठीक सै। सासू की मेरा ना बसण नहीं देती मन्ने। सुणै है के? एक बार बाहर ना। हाँ। इस कोट की जेब में 10,000 रुपये थे, कित गए? 10,000 रुपये तो मन्ने लिए थे। तन्ने लिए हैं? के काम खातर? तो रसोई का सामान खत्म हो रहा था और किमे माँ की दवाई पाणी ल्याके देणी थी। मैं तो कमा कमा छक लिया और थारे खर्चे पूरे कोनी होंदे। तो किसी बात करण लाग रहे हो तम? और कमा के तो ल्याणा ही पड़ेगा, और घर में खर्चे होवेंगे, वे भी करणे पड़ेंगे। जब तम खर्चा ना करोगे तो कौन करेगा फिर? फिर तू मन्ने बता देंदी किमे सामान लेणा था तो मैं ले आंदा, रुपये काढणे के जरूरी थे? तमने रसोई के सामान का बेरा है के? नमक, मिर्च, हल्दी, कितना खर्चा हो जावे है, वो सामान तो मन्ने बेरा था, तो मैं ले आई तो क्या आट होगी? अच्छा, आज लग तो और ए कोई ल्यावै था, इसका मतलब तो है। तम तो बात ने उल्टी लेके जा रहे हो। के हो गया फिर? रुपये तमने बरते, मन्ने बरते, बात तो बराबर है। एक उल्टी भी मैं ले जाऊं बात ने, मेरी तो क्या है कि ना सुणे तू। तो सुणन तो लाग रही, लिकड़ने तो थारी ए गोज में थे। चलाणी आपकी है। उनने मैं बरत के आई तो भी थारी ए गोज ते लिकड़े हैं, और तम बरत के आओ तो भी थारे ते ही जाने थे। आगे देणे पीसे मन्ने बंद करणे पड़ेंगे यार, आगे तै काढिए तू इसमें तै, गोज में तै मेरे पीसे। तो कौन देवेगा फिर? ब्याही थारे आ रही हूँ कि और किसे के आ रही हूँ? और किसे के आ रही है, करा है, जबान भी लड़ाण लागी आजकल। कसूता आदमी है भाई, घर में खर्चा हुआ उसके भी रुपये तेरे पे ना मांगूंगी तो और पड़ोसियों के मांगण मेरा माथा खराब ना करे, चली जा, नहीं एक आधा धोल खा के जागी। थारे माथा है, 3 दिन हो गए बीमार पड़ी, दवाई तक कोनी दिवाते, फिर पीछे बह बह करो हो। अच्छा, ये दवाई और किसे के पीसे की आई है के? कद ल्या के दी है? ल्या के दी है, बूझी हाँ से डॉक्टर बुलाया था कि ना बुलाया? अरे डॉक्टर फ्री में बैठे हैं दवाई देण खातर, ये भी तो मेरे गोज में तै लिकड़े हैं पीसे। यो रोणा तो रुपया का पड़ रहा है, के रुपया दे के राजी कोना घर में, क्या खातर कमाण लाग रहे हो, फिर घर में बैठ जाओ अपने। तेरा तो दूसरा दिन का काम हो गया बीमार होके पड़ण का। महीना में 25,000 रुपये क्यूकर कट्ठे हो हैं, मेरा ए जी जाणै है वो, समझ गई? तो बीए मैं भी कर रही हूँ, या बात तो मैं भी कहा करती कि मन्ने नौकरी करण दो, क्यों ना करण देते फिर? यो कमा के मैं भी देख लूँ क्यूकर कमाया जा है। हाँ, यो काम और कर ले, नौकरी लाग के, ताकि मैं बाहर ना चल्या जाऊँ अर लोग न्यू कहें, कुंडू के छोरा की बहू बाहर ना कमाण जाण लाग रही है, आदमी काम करदे कोनी, बहू कमा के ल्यावैगी, हैं? घर में खर्चा करो तो थारा जी दुखी पावै है, कमाण की कहूँ तो थारा जी दुखी पावै है, किमे करण दोगे कि ना करण दो? तू कर ले, ठीक सै, मैं जोड़े हाथ, क्याहें की कर्म की कोनी तू। मैं क्याहें कर्म की कोनी, अपने आप पे झांक के कोनी देखता आदमी कि खर्चा कर लिया तो के बिजली पड़गी। ओए मैडम, कित जा रही थी? लासी लेण गई थी, के काले चोर के चली गई? फिर लासी कड़ै है? लासी कोनी मिली आज। तन्ने चाहिए बहाने, वो भी आन ढंग के, नए नए यार बनाण के, समझ गई? तू बावळा हो रहा, तन्ने बेरा भी के बोले है? हाँ, बावळा तो मैं आपे हो रहा हूँ, शर्म तो तेरै रही कोनी। क्या खातर हांडण जाऊंगी मैं, जै लासी ना ल्याऊं ना तो टुकड़ा कोनी खाओ तू। अच्छा, टुकड़ा मैं कोनी खाऊं, मेरी खातर ही ल्याओ स्पेशल लासी। नू लगा ले, मैं अपनी खातर ल्याऊं हूँ, लासी बिना तो मेरी भी रोटी नीचे कोनी जांदी। तू रहण दे, जाणू मैं तन्ने, 70 बिल्ली खा के। मैं नू कह रही, माणस फालतू तू बोले ना, आई समझ में? बोलण लाग रही, मैं कोनी बोलता। के बोल गई मैं? तन्ने कोनी बेरा? के बेरा है? कित चली गई बाहर नहीं सा मैं? अपना व्यवहार बनाया जा है, जब किसे धोरै जाके बैठ जाऊं दो घड़ी, तो बैठ के बतलावे है। तन्ने कितनी देर होगी गई ने? 2 मिनट का काम है लासी लेण का। जा ल्या, जे तेरे कोई लासी के कुछ भी घाल दे भीख मांगण तै। मैं तो कोन जाऊं, मेरी आदत कोनी। हाँ, घर घर मुंह मारण की। मैं नू कह रही हूँ, फालतू ना बोले। तू फालतू बोल ना। मुंह मारता तो खुद फिरे है, हाँ। खुद की तो इज्जत आत नहीं। अच्छा, इज्जत मेरी कोनी, इज्जत तेरी है ना। हाँ, सै ना। तो पूरी पैठ बना रखी है, बना रखी है। और पंचायत में नू याद करे, पंचायती, क्योंकि बोलना जाणू सूं, पढ़ी लिखी हूँ, तेरी ढाळ अनपढ़ गवार कोन्या। घणी ए पढ़ी लिखी है ना, तो कॉलेज में जावर, उड़ै पढ़ावर, दो पीसे घर नै आवर ना, तो बचत हो रे। अरे ओ बेबुद्धि का खसम, जै मैं कॉलेज में पढ़ाण जाऊंगी तो भी घर तै लिकड़ूंगी, फिर तो पर्स टांग के लिकड़ूंगी, तेरै जमा समाई कोनी होगी। अरे तू ज्यादा ना बोले, जो तो काम है ना वो कर ले, समझ गई? मेरा जी तो सारा इस मग्गा गेल ना तेरा ही सिर फोड़ दूं। किमे तो ये बाल उड़े रहे हैं, मतीरा सा खिल जाएगा। ना बोले ना, मुंह फोड़ दूंगा। मैं नू कह री, घणा हाथ मेरे कानी ना सरकावे, आगी समझ में? माड़ी कोनी तेरे तै। तू चली जा भीतर ने, ना मर जाएगी। भीतर ने। बेरा पाट जागा कौन मरेगा और कौन नहीं। और सुणे, जै मरगी ना, जेल में चक्कर कटवा दूंगी तेरे। ये किस तरह मारा है तन्ने धक्का? सही मारा है। हैं? मैं नू कह री, क्या रहा है तेरे में? फालतू के डोंडरे करन ला रही है। डोंडरे मैं करूँ हूँ? एक्टिंग करन ला रही है। मुंह तो बतला ली, पहली बता तेरा तै। मुंह तो बतला ली तेरे तै। बतलाण जोगी है तू? रहण दे, तेरी गैल भी के मुंह लागूं? पी के मूत ना किमी किमी भांडे जागा। ये मूत पिंदा कोनी, आज पी के आऊंगा, फिर बताऊंगा तन्ने। तू जल्दी कट जा, किमी काम हो तेरे पे कर ले। भीतर ना मर ले। भीतर ना मर ले। किते जा ना, बता के चली जाया कर। तेरे तो बता के जाऊंगी के? तू बिना बताए छह लम घालन लाग रहा। चल ना, तेरी। आज तो मैं इस घर में किसे के कहे ना रुकूं, जे कोई आज। मंजिता, ये कपड़े क्या खातर घालन लाग रही सै? घर ने जाऊँ हूँ मैं अपने। घर ने? क्या खातर है? क्या खातर क्यों हुआ था? इस घर में रोज का काम हो रहा है, 24 घंटे की लड़ाई हो रही है, मेरे पे कोन सुनी जा किसे की। तू बेटा नू घर छोड़ के ना जाया कर सै। हाँ तो मैं, मेरे माँ बाप ने नुए पढ़ाए थे के घर के भीतर रह के घुट के मर जाइए, बाहर किम्मे मत करिए, ना नौकरी करनी, ना किते जाना आना, कुछ भी ना करना। एक एक रुपये का हिसाब मांग लिया जा माँ, नू के मंगती बन जाऊं, भीख मंगी हूँ मैं जो इनके आगे हाथ फैलाई जाऊंगी। तो बेटा और कर भी के सकां, थन्ने भी बेरा सै, इस घर में मेरी भी कितनी चालै सै, और मन्ने तो तेरा ही सहारा है, तेरा सहारा दो घड़ी सुख की सांस तो आ जा सै। देख माँ, ये हाथ फैलवा के है ना, तन्ने अपनी जिंदगी काट दी होगी, और मेरी जिंदगी बहुत बड्डी पड़ी है, मेरे तै ना रहा जा नू। सही कह रही है या, इसने तो तेरा सहारा है, और मन्ने, मन्ने किसका सहारा है? वो तेरा बेटा सारी हाण सुणाई जावे, चल सुणाण तक भी सहन कर ल्यूं मैं। वो तो मेरी इज्जत पै आंगली ठावे है कि तू गलत चाले है। छाह का डोलू लेके चली जाऊं तो तन्ने यार बना रखे हैं, गोबर गेरण चली जाऊं तो तन्ने यार बना रखे हैं। के बात? इस घर में नू ही ब्याह के आए हैं क्या हम? ये तो मैं थमने के कह दूं, मेरी भी जिंदगी न्यू ए कट्टी है। वो तेरा सुसरा मेरी एक भी ना माने। और मैं न्यू सोचूं थी, चल, इब आपां तीन जणी हाँ, कम तै कम बोल बतला के अपना टेम पास तो हो जा है। तन्ने काट ली जिंदगी, म्हारे पै कोनी कटे नू। कौन सुनेगा बेबे? कोई ना सुणे, अर मैं तो कती कोनी सुणूं। देख। नू बता माँ, मैं मेरे माँ बाप ने इतनी पढ़ा लिखा राखी, जो किम्मे कर नहीं सकती, ऊपर तै नू कहे, इतने रुपये कमा के दिखा दे, अर कमाण भी कोनी दूं। तू घर छोड़ के जाणा कौन सा समाधान सै? अड़ै इनकी छाती पर मूंग दलोगी ना, जब अक्कल लागेगी। तेरा बेटा तो वो काम कर रहा है कि तन्नै मरण भी कोनी दूं अर जीण भी कोनी दूं। अरे कम तै कम आदमी जीण कोनी देवै, तो सुख तै मर तो जाण दे। माँ तो सच्चे मरी पड़ी है, पर तू पढ़ी लिखी होकै क्यों बावली हो रही है? कित्ते जाण की जरूरत नहीं है, इनकी छाती पे बैठ के मूंग दलांगे। तो नुए रही जाओगी के? इनके सुनी जाओगे 24 घंटे? क्यों सुनेगी? वो एक सुणावै, तू चार सुणा के पैंडा छोड़। ए ठीक सै, यो काम तो मैं कर लूं, अर मैं तो इस घर में भी थोड़ी माँ कानी देख कर रह रही हूँ, ना तो इस घर में किसे का जी कोनी लागे। तन्नै जिसकी कानी देख्या था, सुण लिया, वो तो खुद ही दुखां की भोभली माटी हो रही है। देख बेटा, मैं नू कोना कहूँ, अगर थमनै वे किमे कहवै तो थम चुप रहो, सुणाओ, अपणा हक खातर लड़ना भी चाहिए। अच्छा। मेरी तो सारी उम्र बीत गई, मेरी तो चाली ना। इस घर में रोज कलेश करी जावां। नू बता मरता है कि मैं घर तै गैर चालते हों, ठा कै बाहर नै गेर कै आते हों, म्हारे यहाँ धोरै आठ सात लड़के, कदा कोई आवै अर कोई जावै, कोई नू बतलाता हो, किसी गैल हंसी मखौल करता हूँ फालतू के। ए, इस बात का तो मन्नै तो बेरा, मन्नै के समझाओ हो, मैं जाणू हूँ। म्हारे आया पाछै थारे कोई आण जाण लाग गई इस घर में, पहली कोई आया कोनी करदा, क्यों? थारा व्यवहार इसा है। तो मैं तो कदे तेरा सुसरा नहीं सी बाहर लिकड़न दी, ना किसे गेल बोलण दी, ना बतलाण दी, ना कौन आवै था बेटा, सबकै इज्जत सै। माँ, तो उन पे कोई दिन है ना घर का काम करवा के देख, ताकि उननै भी नू बेरा पाटे घर का काम कितनी मेहनत तै करा जावे है और क्यूकर घर का खर्चा चाले है। वे तो नू सोचे है कि हम 20-25 हजार किमे कमावां हां ना, वे भी हमनै नू के नू धरे पा जावें। ए, तेरा जेठ तो कमांदा भी कोनी, फेर भी धौंस पूरी। और मैं तो उसनै खूब सुणाऊं हूँ, और आज तो साची पूछे ना बेबे, थप्पड़ चट्टू भी हो म्हारे तो। तो इसका इलाज के है? ना, किमे तो करना पड़ेगा समाधान। इलाज तो हम आपे कर लेंगे, तेरे बस की कोनी किमे भी, मैं तो धाक ली। ठीक सै बेटा। मैं तेरे तै पहले छकी बैठी हूँ। तो ये बैग नै ठा के धर दे, ना जाइए। ठीक सै, कोनी जाती माँ। और बाकी इतना भूंडा मुंह बना के मत कह्या कर मेरे तै। तेरी तो मैं वो भी मान लूँ, तेरे कानी देख के थोड़ा रोझ आ जा मन्नै। तो के करूँ, थारे कानी देख देख जी रही हूँ मैं तो, ना के जीणा सै। धर दे इसनै। धर दे इसनै। ठीक सै। भाई, अड़ै के करे है? करूँ के था भाई, धूप लाऊं हूँ, तेरी भाभी हाथ तो लाण कोनी देंदी, और के करूँगा? के बात है, के चल रहा है भाभी का अर तेरे बीच में? चल के था, तन्नै बेरा ए है, बाहर गू खांदी हांडै है। घर नै तो बड़दी कोनी, घर नै बड़ै है तो पाड़न खाणा आवै है मन्नै। भाई, तन्नै के बताऊं, नुए मेरे गेल बण रहा है। सारा काम कर करके आऊं हूँ, पीसे ल्याऊं हूँ, और वो बतावै भी कोनी, सारा खर्चा कर दे हैं। उन्नै नू कोनी बेरा पीसे क्यूकर कमाए जा हैं। भाई सही कह है, तू कमावै है, मैं कमांदा कोनी, उस चीज का भी फायदा ठा रही है, दिखण लाग रहा है। बाहर मुंह मारण का कारण यो ही तो है कि मैं कमांदा कोनी। अरे तू ना कमांदा, मैं तो कमाऊं हूँ, फेर भी मेरे जी नै कलेश रह है। भाई तू तेरे दुखड़े रोण आ गया, मैं पहले ही टेंशन में था अड़ै। और किमे काम कर लेंदा। के काम कर लेवां भाई? भाई काम तो करना ही पड़ेगा, नहीं घर क्यूकर चालेगा, तन्नै बेरा है। चाहे भाई 25,000 कमा ले, चाहे 30,000, खर्चा तो वही होना है जो होके रहेगा। खर्चा तो हो जाए, कोई बात कोनी, पर या रांडी सारा खर्चा खुद पे करण लाग रही है। कदे मेकअप ल्याओ, कदे लाली ल्याओ, कदे लिपस्टिक ल्याओ, नू कोनी है भाई घर में भी हो किमे न किमे खर्चा, सारा तो आपके ऊपर झोलण लाग रही है। बता, इब मैं के करूं इसमें? अर किमे कह दूं हूँ तो ऊपर मेरे पे टाडै है। तू टाडण की बात करे है, तेरी भाभी तो हाथापाई पे जुट जा है। आज एक रैपटा खा के आया हूँ। अच्छा रे। और? हाथ भी ठाण लागी भाभी इब। ठावेगी भाई, घर में आदमी की कदर वो ही करया करे जिसनै सूर हो, और इसनै सूर सै कोनी। सूर तो भाई कोई सी नै कोनी। ओ ठीक सै मेरा भाई, मैं तो चाल्या अड़ै तै, तैं आपकी किताब गाणा गया, मेरे पूरे कोनी होंदे। हाँ माँ, बता क्यां की पंचायत जोड़ राखी है? तेरी माँ भरेगी सरपंची के फार्म, ज्यां तै बुलाए सां। सरपंच बणना ही ना काम कर घर का। या तो बहुत बढ़िया बात सै बाबू, जब माँ सरपंचनी बणगी, फिर तो हमनै कोई बोलणिया ना, सिवाय छोड़ के थारे बेटा नै। एक बार माँ की सुण ल्यां, अब तै भाषण देगी। बता तो दी, सरपंची के फार्म भरे है। और माँ, तू तेरे छोड़, मेरे भरवा दे। डट जा, शांति कर ले तू भी, सुण ले इब। मेरी बात सुणो, इब पाछै ना थमनै खेत में जाण की कोई जरूरत कोना, मैं जाया करूंगी। क्यों, घणा काम हो जा है, थम दुखी हो जाओ हो। मुश्किल हो जाएगी। ये पाछा सारा काम खेती बाड़ी का मैं करूंगी। गैल गैल थारे बेटे की नौकरी छुटवा दे, नौकरी मैं कर लूंगी। कर लिए, बेरा पाट जाएगा, क्यूकर करया करे नौकरी। हाँ, तो या ही बात तो मैं चाहूँ हूँ कि मन्ने भी बेरा पाटे, रपिये क्यूकर कमाए जाया करे और क्यूकर बरते जाया करे। डट जा, शांति कर ले, सारे फैसले होंगे आज। मेरे तो इब रामायण समझ में आई है। ठीक कह है माँ, छाए दूध की डोली थारे बेटा ने दे दियो, लियाया करेगा, और डांगरां का भी यही कर लेंगे, गोबर घणी दूर गेर के आणा पड़े है। ठीक कहो बेटी या बात तो। और जब बाहर जागी तो इसने खामखा ने कोई तक लेगा, छेड़ देगा। इसने कमरे में बंद राखिए और ये सारे काम करेगा तू। डीड आ जाएगी आंख्यां में, जब कस्सी लेके खेत में जाओगी ना, जब बेरा पाट जाएगा, क्यूकर पले होया करे और क्यूकर पाणी दिया रे खेत में। ये बिना काम के टेंडर मत ना लेवे, बेरा पाट जाएगी तने। क्या की? के बात? खेती ना करे ओड़ी के? जमींदार की बेटी सूं, सारा काम आवे हमने। तू इसकी चिंता ना करे, अक मन्ने दुखी होंगी, सुखी होंगी। हाँ। मर्द माणस के काम तो मर्द के अच्छे लाग्या करें, लुगाइयां के नहीं। अच्छा, या बात तुम करो हो? ये मर्दां वाले काम हो गए के? दरवाजे के आगे कुर्सी घाल के बैठ जाओ, यो काम मैं कर लूंगी। चलो, थारी सारी बात ठीक सै, तन्ने कुण नौकरी देगा इब? बाबू, ब्याह तै पहले मैं नौकरी करया करती। उस कंपनी में एक बार फोन करना है, मन्ने तो इंटरव्यू देने की भी जरूरत कोना, भाज के नौकरी देवेंगे। ठीक कहो है। अर तू भाई घर ना रहिए, या कमा के ल्याओगी, फिर बेरा पाट जाएगा, पीसे क्यूकर कमाए जा हैं। न्यूए चाहते होगे थमे? अरे म्हारी भी तो किमे जिंदगी होगी, जमा घोट राखे हाँ थमने तो। रोज का कलेश खत्म हो जाएगा माँ। और श्याणा, थारे तो समझ में आ गई होगी, थारे तो भी हाथ बहुत घणे चाले, बर्तन बड़े सुथरे धोगा थारा बेटा। और दूसरी बात, ये न्यू तो कह दे हैं, अक थम करो के हो घर में, तो इन काम का दाऊ बेरा पाट जाएगा। हम के करां, हम तो ठाली रहो हाँ, तो ये कमे रहे ही नाला काम आप करांगे। बाबू, मन्ने तो माँ जी की बात बहुत बढ़िया लगी। ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी, घर में कलेश से खत्म। कोई बात कोना, जै थारी आए मर्जी है, करके देख लो, 2-3 दिन में तमने बेरा पाट जाएगा अक चीनी नमक के भाया करे। वो तो टाइम बताओगा। चीनी नमक की बाबू, इब तो थारे बेटे ने रसोई का सारा हिसाब लगाणा पड़ेगा। के के मिर्च मसाले चाहे करें। हाँ, जब तो नहाण आली साबुन ने भी न्यू कहो थे, परसों तो लाके दी थी। क्या खातर मशीन चलाओ, कपड़े धोण की तो हाथ तै धो ल्यो। ठीक सै, या सब तो हमने मंजूर सै। हाँ, तो मशीन नहीं चलानी, हाथ तै कपड़े धोने हैं। ठीक सै, धो लेंगे। और राख तै बर्तन धोएंगे। क्यों? क्यों? हमने ना धोए हैं? म्हारे तो बड़े कह दिया करते, निरमा मिला ले, राख तै मांज ले। मैं भी तेरे की ढाल पड़्या पड़्या फोन में देखूंगा अपने इंस्टाग्राम की रील। अच्छी बात सै, मन्ने तो ये फोन करा, काल तै ड्यूटी ज्वाइन कर लूंगी। हाँ, देख ले तू भी अपना। या रील कोनी देखे थी, या नू देखे थी रेसिपी के बनावा, जो रोज की रोज कानून लगावा था। ये आलू बना रखे, ये दाल बना रखी, ये पनीर बना रखे। और ठीक सै, क्यों रोला कर रही हो? हो गया ना फैसला इब तो। हाँ तो ठीक सै, मैं भी गेट का आगे अपनी कुर्सी घाल लूँ। ठीक सै, मैं भी खेत में चालूं। के मन में आई रही ना के? हैं? के बताऊं बाबू? कोई ना, मैं भी देखूंगा, कै दिन खेत ने संभाला है और कै दिन घर ने। अपने ऐश लेने के दिन आगे, मौज लियो इब। ठीक सै, हमने तो के मौज लेनी है, काम ही करना है। पसीना आ जाएगा बाबू। अरे तू भी, बाहर कमा के ल्याऊंगे जब। तू भी रिजाइन दे दे, तने इसी तिसी करी है, क्यों खामखा नौकरी करे, क्यों आख्यां ने पुड़वावे, हैं? ठीक है बाबू। अपने आप ना कमा के ले आऊंगी, बैठ के खाओ, मौज ल्यो। ठीक सै। भाई, कित जा आया? दिखदा कोनी? कूड़ा की बाल्टी हाथ में, कूड़ा गेर के आया हूँ। ठीक सै, सुथरा लागे है। हाँ, सुथरा तो आपे लागूंगा। तेरा दूसरी ड्यूटी बांडा आ रही है, मेरा दूसरी। भाई, काम तो मैं भी बराबर का ही करूँ हूँ। ड्यूटी बांडा आण की के बात है इसमें? तेरे ड्यूटी घर की बांडा आ रही है, जा तब बताऊँ है। 70 लंगवाड़े हंसा थे, न्यू कहते लुगाई कड़े गई, जो तू कूड़ा गेरण जा है। भाई, हंसन तो गए, काम में यो बांडा आ रहा है तेरा। फालतू की बात ना करे, वो दिन दुखड़े तै भी रोवा था, जब तो बाबू की बात माननी कोनी किसे ने भी, मेरे सर पर चढ़ गए सारे। नहीं सही था, काम करे थी अपने। अपनी ये गलती है भाई, ठीक, आजा। गलती तो तेरी है, कमाया करता, बढ़िया लाग्या करता। मेरी क्या गलती है भाई इसमें? वा धमका दी तो भी मैं गलत है, उसकी नौकरी दुआ दी तो भी गलत है। वो लैटरिन साफ कर दी कि ना, आंदे धमकाओगी फिर। भाई, मेरे ती ना कहवा है, लैटरिन वाला टेंडर बाबू पे है, उसने कह जाके। मैं तो उसने कह दूंगा जाके, मेरे के जोर पड़ा है, काम तो बराबर का करना पड़ा है। चल भीतर ने। आ जा, क्यों काल हो रहा है, चाय पियाऊंगा तने। काल तो होना ही पड़ेगा। ये मर गया रे। ओहो, आज तो हारगी कसूती। मेहनत का काम तो सै। ओह, साइड देसी रोटी खा लिया दे। न्यू क्यां तै देखण लाग रह्या सै? भूख लाग रही है, कालजा कटै है। तन्नै शर्म आवै सै? कम तै कम मेरे हालात तो देख ले। देखिए, हाथ टूटा पड़्या है मेरा, क्यूकर रोटी घालूंगा? के गोली लागी सै हाथ कै? वा तेरी भैंस जो पाल रखी सै, जो हाथड़ बना रखी सै, उन्नै चोट मार दी मेरे। फिर के बात होगी, थोड़ी बहुत तो नुए लागदी रह है। इस हाथ नै पकड़ के बैठ गया, काम कौन करेगा? थोड़ी बहुत लग रही है, पूरे 350 रुपये दे के आया सूं, मांस पाट रहा हाथ का। फिर म्हारै तो नुए लागती रहवै है, मैं तो कदे ना किमे कहती। फंड करण तो रहण दे, टूक पो रखी है कोनी, न्यू बता दे, अक वे भी पोगा। तन्नै जमा भी उलगत ना आती। अरे कम तै कम नू सोच ले, तेरा हस्बैंड सूं, सात फेरे ले रखे तेरे गैल, अर तू मेरे गैल नू करेगी, तो बालक तो करेंगे फिर। न्यू के कर दिया? किमे दया धर्म सै कोन्या तेरे भीतर? क्यां तै? मन्नै के कसाई आला काम कर दिया दया धर्म नै? रोटियां की एक ही है, क्यों रोण नै हो रहा है? अर वे तो घाल के ल्याणी पड़ेगी, वो तेरा काम सै, भूल गया के? इब तू तो मैं सूं अर मैं तू सै। तेरै याद कोन्या रे, एक हफ्ते जब तेरा मोती झारा लिकड़्या, वो हॉस्पिटल में जब तू एडमिट करवा रखी थी, तेरी कितनी सेवा पाणी करी थी मन्नै, पाणी का गिलास भी अपणे हाथां तै पकड़ाया करता। तो तू बीमार ना हो रह्या अर ना हॉस्पिटल में, घर नै सै। अर यो इब कुंडू का घर कोनी, अनीता का घर सै। फिर दड़ेगी मन्नै, नू तो देख ले हालात के चाल रहे सै। मेरी बात सुण, भूल गया तन्नै वादा करया था अक सारा काम घर का तो हम करांगे, अर तू खेत का। क्यां तै रोणी क्यों आ रहा है बे? अपणे वादे नै निभा। अपणे कर्मां नै रोऊं सूं। ठीक सै, ल्याऊं सूं घाल के रोटी। सब्जी बनाऊं क्यां की? ओ तो वो सूखी रोटी खाऊंगी। खेत में काम करके आई हूँ, 2 किल्ल्यां का नाली भी साफ करके आई हूँ, या भी ना दिखती तन्नै? बड़ा पहाड़ तोड़ कै आई सै, मैं ना करया करता फिर सारे काम ये? फिर तू करया करता तै? तू तो आंदे ए दोष जिमाया करदा, मन्नै तो रोटी मांगी है, घाल ले। मेरे माँ की सूं, हाथ में बहुत घणा दर्द हो रहा है। फिर? और ये बात कह कह के मेरी छाती में दर्द और करण लाग रही है। तू मर गया ना, फिर रोवेगी चूड़ी फोड़ फोड़ के। न्यू कमांदा खांदा मरेगा ना तो मरेगा, मेरे बस का कोनी। देख्या ना, रोटी को घाल के ल्यावै नै, ड्रामेबाज। बाबू, देख नै, चाह बनाऊं था, के बेरा के बन गया। किसी औलाद पैदा कर रखी सै मन्नै। कौन सुसरा कह दिया चाह बना रखी सै, आवटी बना दिया, पी ले, ना तो इसमें एक काम करे, थोड़ा मूसे मान की दवाई और कर दे, मन्नै प्या दे। बे सुसरे काम के ना काज के, दुश्मन अनाज के। ना, बाहर ना मल ले रसोई तै, रोटी पोणी सै मन्नै। रोटी भी तू ही पोवैगा के बाबू? हाँ, तेरी माँ का लोग पोवैगा। वा बैठी ना चौधरण बन के, पसीना में तर तर हो रही सै। खेत में काम करके आई सूं, नू ना देखती के घर में के हालात चल रहे हैं। अर थारे तै रोटी बनाने की कह दी, मन्नै बेरा जिसी चाह में पूर तारण लाग रहे सो, इसी रोटी हम तारोगे, दो मन्नै भी सुनवाओगे। बाहर ना मर ले ना, पाड़ दूंगा चतुरिया नै। सुसरे, किस घड़ी में पैदा हुए थे। मजे आ गए ना बाजार में खाणा खा के ना? कति न्याल हो गए, मन्नै तो इसी चीज कदे ना खाई थी। खाणा चाहिए, बाहर भीतर जाओ तो। गोलगप्पे जमा स्वाद आ गए। ऊपर झाड़ दे सारा, देख कर ही झाड़ सकता। बाबू, थोड़ा सरक ले ना, यो सारा ऊपर आवैगा। आज संग रह रही सै मेरी सरकण की। अरे सारे दिन काम करते करते सारी देही टूट ली मेरी। भाई, बाबू पै कोन सरक्या जा, बाबू की कुल्ली टूट रही है। तेरी इसी तिसी होई थी, पोछे के पाणी में इतना साबण घोलना जरूरी था? तुम मार कै राजी सो मन्नै दोनों जणे। हाथ तो पहला टूट रहा था, कुल्ली और तोड़ दी। बाबू, मन्नै कही थी ना, साबण कोनी, फिनाइल है, तो मान्या तो कोनी। घोल के प्या दो मन्नै। जोर लगा रहा था। घोल के प्या दो मन्नै। मेरे पै भी ना बनता काम। ओए, चाय गिलास में फिनाइल घोल के ले। ये काम नै तगाजे तगाजे कर ले, जब वा आएगी ना इसे मांजने लागेंगे म्हारे। मेरे तो ऐसा मन करे तो गोलगप्पे और खा ले। फिर खा लेंदी। भाग, भाग, ए, भाग, भाग। के हो रहा है? म्हारे बस की को, म्हारे बस तू गेरेगा के मन्नै? तेरा तो हाथ टूट रहा है, मेरी टांगां नै तुड़वावैगा के बे? मैं तेरी काली बाबू का हाथ आ, कुल्ली भी टूट गई। हाँ? माफ कर दे मन्नै, तेरे मेरे समझ में नू नहीं आ रही। तुम गांधी के तीन बंदर, हाँ। इतने ज्ञानी, आज क्यूकर? के बात है? न्यू गुडालिया क्यूकर हो रहे हो? गुडलिया तो होएगे बेटा, आज समझ में आ गया। लुगाई देवी का अवतार हो है, घर नै वाए संभाल सके है। भागवान, मैं तेरी काली गऊ, आज पाछे कदे किमे नहीं कहूँ। बस तू एक काम दे तो म्हारा पैंडा छुड़वा दे। हाँ, हाँ, आज का पाछे जितना भी कमा के ल्याऊंगा ना, तेरा हाथ में दूंगा। चाहे तू नौकरी कर लिए, कोई टेंशन नहीं है, लेकिन तेरा काम तू ए कर अर मेरा काम मन्नै करण दे। बस यो धर्म कर दे मेरे पर। कूड़ा गेर के आऊं तो लोग ताने मारे, लुगाई कड़े गई। आज पाछे तू दूध, लासी किमे ल्याणा हो ना, वो ले आइए। शक कोनी करूं, चाहे बेशक तेरे लिए कोई आदमी हांडदा होगा ना, तो भी किमे कोनी कहूं, चाहे बेशक पट जाइए उनका। देख ले यो आदमी, मन्नै गिरी होड़ी लावे भी, समझ में कोनी आंदी नहीं भी सारी बात। गलती होगी स्याणी, माफ कर दे। तन्नै छोड़ के मैं कित्ते कोनी जाऊं टकले, पर तू विश्वास तो कर ले मेरे पे। मन्नै विश्वास कर लिया, मन्नै दिख गए मेरे हालात। गलती होगी, माफ कर दे। समझ में आ गई? दोबारा ना करिए ड्रामे। इब आगी समझ में? खड़े हो ल्यो, न्यू आच्छे ना लागो धरती में बैठे। और वो कह्या करे ना, जिसका काम उसी को साजे, और करे तो डंका बाजे। तो लुगाइयां के काम है ना, लुगाइयां नै शोभा दे हैं। इब आगी समझ में कितना काम करां हम भी। और हम थारी बेइज्जती कोनी करणा चाहो थे, एक आईना दिखाया है। सारे हाण गाल बक के जाओ ना। और लुगाई बाहर भीतर के काम करे, इसका मतलब यो कोन्या कि वो लुगाई गलत होवे है। और थम के सोचो हो, म्हारा जी कोना जला था के? म्हारे भीतरला नै पूछ के देखो, जिन माणसां तै आज तक हमने कदे न्यू ना कही, अगले पाणी का गिलास तो हमने ल्या द्यो, थमने काम करया है, तो म्हारी आत्मा किस तरह रोवे थी, हम ए जाणां। इब कति जी तै मारेगी के, होगी गलती। ठीक सै बेटा, थारे समझ में आ गई, वाए बहुत सै म्हारे खातर तो। आलू के परांठे बनाऊंगी, आजा, गैल लग के बनाऊंगी। मैं भी भाई आपका खर्चा ना करूं, अपने घर में बसा कर राजी। इस पट्टी नै खोल द्यो, नून का पाणी करके ल्याऊं, सेक दूंगी। साचे, तू नाराज तो ना ना मेरे ते? फेर वे बात आ गई। ना, आज पाछे कति छो नहीं।